ताःइलंनिसें एमालेया माधव नेपाल पुचलय् च्वनाः नायः केपी ओलीया तच्वकं विरोध यासें वयादीम्ह अष्टलक्ष्मी शाक्य वंगु बुधबाः आकाझाकां बागमती प्रदेशया मुख्यमन्त्री जुयादिल। ओली पुचलय् दुहां वनाः वय्कः मुख्यमन्त्री जुल धइगु अप्वःसिनं धायेगु याः। थ्वयां न्ह्यः ओली नापया संघर्षया झ्वलय् दकलय् न्ह्यःने च्वनाः ज्या यानादीम्ह शाक्य छकलं ओली पक्ष थासं मुख्यमन्त्री जूगु धासें अप्वःसिनं वय्कःया राजनीतिक नैतिकताया खँय् न्ह्यसः थनेगु यात। तर माधव पुचः त्वःताः मुख्यमन्त्री जुयादीगु कन्हय् खुन्हु हे शाक्यं मेगु सरप्राइज बियादिल। वय्कलं ओली नाप मदुगु हसना बियादिसें एमालेया स्वंगूगु धारया नेतातय्गु पुचलय् ल्वाकज्यानाः मंकाः इनाप पिकादीगु दु। उकिं ओली पक्षया लागि सरप्राइज खः। स्वंगूगु धारया नेतातय्गु मंकाः अपिलय् शाक्यया तकं नां खंबलय् ओली पक्ष अजू चाःगु दु। मुख्यमन्त्री शाक्यं माकुने पक्षया 14म्ह सांसदयात जूगु कारवाही लित कायेत सः तयादीगु दु।